का हाल बा भाई लोग उ कहल ना जाला कि कुत्ता के पोछ में कतनो घी लगा देम उ साला टेढ़े के टेढ़े रही, बाप जन्म में सीधा ना होई। अच्छा तो ऐसन के हाल हई आदमी के बा ना भाई लोग। ई जब देखलक कि पवन खेसारी एक हो गए लोग तब एकर गांड में कुलबुली पड़ल ह आ ई उठ के वीडियो बनाए लागल ह आ पवन सिंह के खूब गरियाए लागल ह। और गोबर स्टार हेलो ना ई बिलारवा का बढ़िया सुत रहे, लेकिन जैसे ही देखलक कि पवन खेसारी एक हो गइलन तैसे ही एकर गांड में क जान कोची के खुलबुली कटलक ह आ ई उठ के तो टंगड़ी पे टांग रख के महेश पांडे तुझे बीच में से फाड़ देने की क्षमता रखता है। झूठ बोल रहा है। अच्छा उ त लोग देखबे कैलक हमर दे तू एगो सेव काटियाला छुरी से डेरा गइल आ कहत तारा कि टंगड़ी पे टंगड़ी फाड़ देम। अच्छा बात नहीं है। आई अपना आप के बहुत बड़का श्रेष्ठ यूट्यूबर मानतारन आ कहतारन कि एक महेश पांडे तमाम जो इंडस्ट्री के सुपरस्टार है उन लोगों से भी ज्यादा पावर रखता है, क्योंकि महेश पांडे अगर किसी स्टार को सलमान खान बोल दे तो उसका स्टारडम चांद को चुमने लगता है। अब ये फिर कहना चाहता है कि हमरा के कोनो आओ आ किडनैप करो आ हमरा से कहवाओ कि भोजपुरी के सलमान खान ये हैं। ये बड़ी अच्छी बात कही आप। तू लोग जानता रह लोग एकर ई वीडियो बनाए के मकसद का बा कि फैन से भोजपुरी इंडस्ट्री में विवाद चालू हो जाओ आ फैन से वही न पवन खेसारी में टक्कर लागो। हम अपन वीडियो पे फैन से व्यू पे व्यू लिया जाई आ फैन कोनो के गरियाई आ फैन कोनो हमरा के उठाओ।